असलामलेकुम सामइन सिंध हुकूमत जे सकाफ़त खाते जे प्रोग्राम कैफ़े सकाफ़त सां गॾु हाज़िर आहियूं आउं आहियां जो मेज़बान नाज़ सहतो नाज़री प्रोग्राम लाइव असीं तव्हांजे लाइ सोशल मीडिया ते नशर करे रहिया आहियूं कुझु अर्से जे लाइ कुझु वक़्त जे लाइ कुझु महीननि जे लाइ हिन प्रोग्राम जे लाइव नशरियात में रुकावट अची वई हुई जेको लाइव न प्रोग्राम असीं न पिए करे सघियासीं इन दौरा असांजो अवां सां जेकी रिकॉडेड प्रोग्राम हुया उहे रिपीट टेलीकास्ट तौरु तव्हां ॾिसी रहिया हुयो पर अॼु असीं उन ब्रेक खां पोइ वरी लाइव नशरियात में तव्हांखे वेलकम कयूं था पिया ऐं अॼु असां सां जेकी महिमान आहिनि उहे ॾाढी दिलचस्प क़िस्म जी शख़्सियत आहिनि बुनियादी तौर ते हू क्रिकेट टिर... क्रिकेट टियर थियण जे लाइ शिकारपुर खां कराचीअ पहुता हुआ पर पोइ बद में फिल्मी अदाकार थी टेलीविज़न अदाकार फाइटर थी विया डायरेक्टर थी विया ऐं शख़्सियत जीअं मुख़्तलिफ़ जेके रंग आहिनि उन बाबति गुफ़्तगु कंदासीं ऐं ज़िक्रु करे रहियो आहियां अस क़ैशी साहब जो असद कीअं आहियो ठीकु आहियो ख़ुशि आहियो अलहम ला दुआ तव्हांखे ख़ुशि रखे तव्हां इजाज़त सां कुझु पंहिंजे ॾिसंदड़नि खे बि मां भलीकार चवां थो छो त इहे इन्हनि जे सदिके मां हिन कुर्सी ते अॼु वेठो आहियां बिल्कुलु इहे न इहे ॾिसंदड़ तमामु अहम अहसासो हुजनि था पिया असां प्रोग्राम खे पाण अॻिते वधाईंदासीं ऐं कचहरीअ खे बि अॻिते वधाईंदासीं पर हिकिड़ी रिवायत आहे सिंधु हुकूमत जे सकाफ़त खाते जी जेके महिमान हिते असां वटि ईंदा आहिनि उन्हनि खे रिवायती तौर ते सिंध जी सूखड़ी जेकी आहे अजरक उहा पहिरायो वेंदो आहे ऐं अजरक ज़ाहिरा असांजे मुहबत इज़त ऐं शान मर्तबे जी हिकिड़ी निशानी आहे सिंध हुकूमत जे सकाफ़त खाते जे डायरेक्टर संतोष कुमार साहब खे गुज़ारिश आहे त उहे अचनि ऐं असांजे महिमान असद कुरेशी साहिबु खे अजरक उढाइनि संतोष साईं अचो अजरक तव्हांखे सुहि सु थी साईं छाकाणि तव्हां अॼु इतफ़ाक़ सां बिलू कपिड़ा पाता आहिनि पोइ वरी रेड अजरक आहे पंहिंजो अजरक फुलड़ी आहे पंहिंजा रंग आहिनि हिन कचेरीअ खे जेकर असां शुरू कयूं जीअं मूं ॿुधायो त दो, दोस्तनि खे कमु तव्हांजो आसानु कयां त असुलु वास्तो तव्हांजो शिकारपुर सां जी भला जेकर तव्हांजो जनम जो साल पुछिजे त

पोइ इब्तिदाई तइलीम बि उते थी इब्तिदाई तालीम बि उते थी उनखां पोइ वरी कराची अचणु थियो वरी उते मैट्रिक ताईं थी वरी कराची अचणु थियो वरी इंटर ताईं तइलीम उते थी वरी कराची अचणु थियो

त को बि हिकिड़ो सिंधी सिलेक्ट न थियो उन में मां बि हुअसि मूंसां गॾु ॿिया अलाए केतिरा वक्रे में वई आहे हाणे कुझु हाणे जेका आहे त जेका टच मोबाइल अची वई आहे सोशल मीडिया अची वई आहे उनमें जेका माण्हुनि जेको जे अख़बार बि आहे त मैगज़ीन बि आहे त न्यूज़ बि आहे त टी वी चैनल बि आहे उन्हनि बाहि जो ॿारे ॾिनी त अॼु ॿ छोकिरा असांजा अलहम शाहनवाज़ ऐं ज़ाहिद महमूद

ज़िंदगी जो नालो आहे मूंखे होॾो जॾहिं रस्तो नज़र न पियो अचे त मां तलाश में वियुसि त भला ॿी कहिड़ी फील्ड आहे जंहिंमें मुंहिंजो नालो थिए ना दुनिया मूंखे सुञाणे होॾे बि इंटरनेशनल रांदीगर थियण जे लाइ बि इहो पई चवां की दुनिया हिकु सिंधी खे सुञाणे त हेॾे बि उन हिसाब सां सोचां पियो त किथे वञा अहिड़ी जाइ ते जिते माण्हू मूंखे सुञाणे वञो जंहिं तव्हांखे मूंसां रांदीगर छोकिरा खेॾंदा उन्हनि जा पीर कंहिंजा के कैमरामैन हुआ ऐं को डायरेक्टर हुओ हिक ॿिनि जो मॉडर्न

त मिनिस्टर छा त पर दुनिया जो को वॾे में वॾो माण्हू वेहंदो वेहंदो न डायरेक्टर माना डायरेक्टर एॾी हुनजी इज़त ऐं रिस्पेक्ट हूंदी हुई ॿियो कमु जेको कैमरा में जो हूंदो हुओ त कैमरा जे इन तार खे

काफ़ी मलिया शेख हसन हुयो ज़ाहिद शाह हुयो डायरेक्टर हुया सिंधी फिल्मुनि जा हुया मंज़ूर अहमद हुयो नूरल इस्लाम हुयो

उहो बुक वरी टेबल ते ईंदो पोइ उतां ॾिसी एडिटिंग कंदा थर्ड, थर्ड खां पोइ सेकिंड सेकिंड खां पोइ वरी फर्स्ट फस्ट खां पोइ मोइन हिदायत वारे पासे अदाकारी तरफ़ छा थींदो त मां क्रिकेट खेॾी जंहिंमहिल मोटंदो हुउसि त जीअं थींदो हुयुसि त कमाल ईरानी

चइबो तुंहिंजी शिकिल मुंहिंजे पुट सां हू बहू मिले थी अच्छा पोइ तूं हिकिड़ो कमु कर अदाकार थी मुंहिंजो पुट थिए कोन त तूं मुंहिंजो नालो रोशन कर मूं मुस्तफ़ा कुशी खे आंदो मूं मोहम्मद अली खे आंदो रंगीले खे आंदो या, या आ, ये सभी के, साकी हा इहे सभिनी खे साकि साहबु आंदो हुओ इंट्रोड्यूस करायो हिननि खे इंट्रोडक्शन करायो ऐं उनखां पोइ आसिफ़ ख़ान खे आंदो चए थी सघे थो यार मुंहिंजी ज़िंदगी साथ न ॾे मुंहिंजो आख़िरी शागिर्दु तूं थी मुंहिंजो ईअं न मूं वटि बि को सबूत हुजे न त तव्हां मुंहिंजा उस्ताद पोइ हुन भटू कढ भट तस्वीर बॉयट लॻी वियासीं मूंखे केतिरनि के माण्हुनि हीअ तस्वीर न ॾिनी आहे पर पोयां पोइ सिंधी में लिखी तुरेशी मुंहिंजो शागिर्दु आहे ऐं अठ वारी तारीख़ लिखी छॾियईं अब्दुल लतीफ़ साकी मूं वटि बि आहे वरी पोइ इहो त थी वई एसि ताईं मां अञा कमु न कयो पोइ वरी शाबादुरनि जो छोकिरा डायलॉग ॾाढा भला यादि थो कराए तूं छो थो कमु करें ही त हाणे पुड़ा था थींदा वञनि उन दौर जा वॾा अदाकार दिलीप कुमार चवंदा मुश्ताक चङेज़ी माना वसीम महबूबालम कुर्बान जीलानी इहे सभु हुया मूंखे चई तुंहिंजी उमिरि बि आहे कदुकार थे। शूट पिया कयो त यादि आहे कुझु मूंखे यादि पहिरियों त मूंखे हाणे इहा यादि न आहे कहिड़े सेट ते इहा ॻाल्हि थी पर पहिरीं फिल्म जेका मूं एस अ क्लिप बॉय कई हुई उहा हुई हारी

त उहो दो सुठो दोस्त मुंहिंजो हूंदो हुओ पोहतो तरक़ी कंदे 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 पोइ मां वञी पहुतसि हैदर ख़ान जे दौरान माना मां डायरेक्टर थी चुको हुउसि नालो उन्हनि जो हूंदो हुओ यूसुफ नसर जो कमु सॼो मां कंदो हुउसि हैदर ख़ान में मां वरी एक्टर बि थियुसि

धरती मुंहिंजी माउ आहे टेलीमाउचूं मां सम्झा थो त जेकॾहिं नामुकमिल ऐं मुकमिल खे करण जे त तक़रीबनि छाएतालीह सतेतालीह थींदियूं ऐं टेली ऐं हूअं जेकॾहिं डायरेक्शन जे हवाले सां सोचियो वञे त पछतो सिंधी पंजाबी उर्दू ऐं बलोची बलोची फिल्म हमल मां गंज उहा बि ईस्टर्न फिल्म स्टूडियोस में ठही हुई

त लाहौर मां जेके ईंदा हिते साले किनारे ते शूटिंग करण जे, जे लाइ या कराची शहर में शूटिंग करण जे लाइ पोइ पाण सां गॾु कैमरामैन खणी ईंदा हुआ या चीफ कैमरामैन खणी ईंदा हुआ या चीफ असिस्टेंट खणी ईंदा हुआ ॿिया हितां ई माना जेके टेक्नीकल शोभे जा माण्हू खणंदा हुआ उन में मां बि हूंदो हुउसि ॿिया बि छोकिरा हूंदा जेके सिखंदा हुआ पोइ अहिड़े तरीक़े सां उन्हनि सभिनी खे माहौल तव्हांजो मुंहिंजो अंदाज़ो इहो आहे त घर मज़हबी ख़्याल जो घरु हुयो हा पोइ हीउ जो तव्हां आहियो क्रिकेटियर थियण वरी लॻी वियो तव्हां फिल्मुनि वारे कम खे त घर जो रिस्पोंस कीअं घर ॾोहो इजाज़त इहा मिली त टेक्नीकल कमु सिख अच्छा परदे ते माइन सां न ईंदे बाबा जो नाटकी न थींदे मुंहिंजा पर वो लिक छुप में इहो मूं कमु कयो पोइ कंहिं मां दुश्मन वञी घर अख़बार पहुचाई हा बाबा ताईं पहुती ॾिठई इश्तिहारु छोकिरी गाने में ईअं बीठी कहिड़ी फिली आहेदरान हैदर ख़ान में हुनखे साइमा खे खणंदो आहे हुन साइमा सां ई मुंहिंजा हूंदा आहिनि सीन त उहा हुई उन में वरी माना

जेको हिते मां नथो ॻाल्हाए सघां तू अहिड़ा जेको आहे सो नच ऐं कमु कर ऐं इहे कर उहो कर बहराल मां कंधु हेठि करे बिहसि ज़ाहिरात केरु त मतिलबु घर में आमतौर ते न न सनाटो थी वियो सनाटो थी वेंदो आहे पर आमतौर ते ईअं थींदो थी आहे त बाबा हिकिड़ी ॻाल्हि चवंदो आहे पीउ हिकिड़ी ॻाल्हि चवंदो आहे मां ॿी ॻाल्हि चवंदी आहे मां हालत थींदी आहे इन क़िस्म जो बि थींदो हुयो त केरु तव्हांजे बचाव में बि ईंदो न न केरु ई न ईंदो बाबा एॾो सख़्तु हूंदो हुओ तव्हांखे मां ॿुधाईंदो हलां जॾहिं स्कूल में असां पढ़ंदा हुआसीं त जंहिं महिल वेंदा हुआसीं त उतो मोटंदा हुआसीं स्कूल मां त असांजो जेको क्लास वर्क हूंदो हुओ सत पीरियड हूंदा हुआ सतनि पीरियडनि जी सभु कापियूं बाबा चेक कंदो हुओ त को पीरियड त हिननि मिस न कयो आहे उनखां पोइ होमवर्क जेको मिलंदो त ट्यूशन पढ़णु वेंदा हुआसीं मोटी ईंदा हुआसीं उहो चेक कंदो त होमवर्क कयो अथव या न कयो अथव त सुभाणे स्कूल वञो त मुंहिंजी इज़त ख़राबु थिए एॾा सख़्तु ऐं ऑनेस्ट हूंदा हुआ पर मुंहिंजे जेकी मालूमात आहे उन मुताबिक़ वरी तव्हां विच में शौंक़ु चढ़ियो तव्हांखे बॉडी बिल्डिंग जो हा हा क्रिकेट खां पोइ ॾिठमि त हाणे कुझु रस्तो नज़र नथो अचे भला बॉडी बिल्डिंग में थोरी बहुत माना करे वठां कयमि त लाज फज़ल सां उन भला बॉडी बिल्डिंग वारे शौंक़ु फिल्म ऐं टेलीविज़न ते तव्हां मिलियो कुझु कोन

त वरी ॿीहर वरी ॿिए हिकिड़े दोस्त यार ट्राए कर ऐं जेको आहे सो अलाह कंदो त कमु थी वेंदो कंहिं न कंहिंखे शिनाख़्त थींदी पोइ मोहम्मद बख़्स समय जो साहबो उन मूंखे इज़त ॾाढी ॾिनी मूंखे चई यार भलो एक्टर आई पर असां वटि थोरो हीउ कल्चर हले थो के अधु चेक ॾींदा नी आहिनि के फुल चेक ॾींदा आहिनि के डिनर राति जो कराईंदा आहिनि के वरी ॿियूं पार्टियूं शार्टियूं कंदा आहिनि तॾहिं वञी एक्टर थिया आहिनि तूं एक्टर त आहीं ऑलरेडी डायरेक्टर बि आहीं तुंहिंजो फोटोग्राफरी सभई कमु रहियो आहे तूं एडिटिंग बि भली कंदो आई फाइटर बि आहीं सभु कुझु आहीं पर यार इहे अथई मुंहिंजो नो कंप्रोमाइज़ मां उथी हीअं निकितमि त दुल्फकार नकवी जे स्टूडियो डी में ऑडिशन हलनि पिया ऐं ॿ जी सीरियल हुजे जिन चाचा उन में टार्न जी ज़रूरत हुई उन्हनि खे अच्छा उर्दू उर्दू सीरियल ज़ुल्फकार नक्वी प्रोड्यूसर हुआ माउ जो अंदरि घेरे मां क्लीन शेप हूंदो हुयुसि वॾा वार हूंदा हुआ हीअं मूं ते नज़र जो पियो त हिकिड़े छोकिरे खे चईं चई हिन खां पुछु उर्दू में चई त ऑडिशन ॾियणु आयो आहे या ईअं ई आयो

उन्हनि में असां ॾिठो घोड़े सुवारी बि कयो पिया तलवारूं बि हलायो पिया तीर बाज़ी बि कयो पिया इहे छा सिखिया हुयो या कीअं इहो प्रॉब्लम थियो तलवार बाज़ी मूं बाक़ाइदे ट्रेनिंग वरिती मां पाण पाण फ़ख्रु सां चवां थो मां पहिरियों आख़िरी सिंधी आहियां जंहिं पंहिंजा ॿ साल पूरा इन में फाइट में किथे पिया सेखारनि कराची ऐं लाहौर अच्छा बाक़ाइदे मूं वटि काड बि आहिनि मूं वटि फ़ीहूं जमा थियल आहिनि मूं वटि सनदूं बि आहिनि अॻे ईअं कोन खणंदा त सुभाणे कंहिंखे पंच हाणे त ॾंदु भॼी पवनि हीरो जा फुट वर्क थींदी आहे तंहिंखां पोइ हुन वटि कार्ड हूंदो कार्ड ॾेखारींदो तॾहिं वञी हुनखे कमु मिलंदो हो, हो। त मूं आख़िरी चट्टान तारीख़ी ड्रामो हो पीटीवी जो उहो पी मूं कयो ऐं उनखां अलावा ठीपू सुल्तान इहो मूं कयो ऐं उहो न कयो हो आख़िरी चट्टान

لن اوني 60 70 ۾ ها بار آيو 70 ۾ 70 سالن جي عمر ۾ گھوڙي تي ما سواري سکي يعني ها ڏسو نتا 55 جي ڳالهه ڪيو پيا 70 سال 68 جي ڳالهه ٿي 68 ۾ ته هي ڳالهه آ پوء ا ما اسٽنٽ به ڳالهه ڪئي پي ته فلم جا مختلف جيڪي رول ڪيان ٿا اسٽنٽ به ڪيا ٿا بين اداڪارن جا جي جي مطلب اوءَ چا فائٽر طور ڪيا يا بيسيج جي خاطر

सुबुह जो केरु अची बीहे न मूं ॿुधायो न ॿ साल मूं मुकमिल हिनजी ट्रेनिंग वरिती तंहिंखां पोइ मूंखे सर्टिफ़िकेट मिलिया सर्टिफिकेट सां गॾु कॉड बि मिलियो त तव्हां लाहौर में या कंहिं बि इंडस्ट्री में किथे बि कंहिं मुल्क में वेंदो त तव्हांखे इनकार केरु न कंदो सर्टिफिकेट ॾेखारींदो उन सां गॾो गॾु कॉड बि ॾेखारींदो त हीअ मुकमिल ट्रेंड आहे जेके तलवार बि अचे थी

अच्छा मूंसां गॾु हलंदो रहनुमाई बि कंदो हलंदो मूंखे डायलेक्ट ड सेखारींदो ज़ेर ज़बर छद कामा फुल स्टॉप छाजे लाइ आहे छो आहे छो त स्क्रीन जे पोयों कैमरा जे पोयों बीहणु ॿी ॻाल्हि आहे ऐं कैमरा जे साम्हूं बीह ॻाल्हाइणु ऐं कैमरा इहे ॾिसण में त ईअं थी जंहिं महिल माण्हू बी ॻाल्हाईंदो आहे त काफ़ी घबराहट ऐं ख़ुशकियूं चढ़ी वेंदियूं पोइ इन्हनि मुंहिंजी रहनमाई कई अच्छा पोइ तव्हांजी तइलीम किथे पहुती जाई इहा ॻाल्हि त रहिजी वई तइलीम मुंहिंजी अहमियत ताईं पहुती

त पोइ मूं सोचियो त हिन में छो न करे वठां सवली थी लॻे मूंखे टेलीविज़न जो जहान पीटीवीअ खां शुरू थियो ऐं पोइ प्राइवेट चैनल आया त वधीक तव्हांखे मौको उतां मिलियो हा मौक़ियो उते इहो मिलियो जो मां पाण खे ख़ुशिनसीबु तस्वर थो कयां त दुनिया जी चवां या पाकिस्तान जी चवां पहिरीं टेलीफिल्म सी डी ते हिकु प्राइवेट चैनल ते ठही ऐं उहा लिखी बि मूं डायरेक्शन बि मूं पाण कई दरियापार जी ॻाल्हि दरियापार दरियापार जी ॻाल्हि थो कयां जंहिंमें टोटल पंजेतालीह सीनियर एक्टर ऐं उन में अठ ॾह जेके उन दौर में उन प्राइवेट चैनल ते डायरेक्टर आहे उहे बि उन में एक्टर हुया जंहिं ते उतां मालिक मूंखे चयो त इन्हनि खे त खयो त हैंडल कीअं कंदे ऐं हे सीनियर हेॾा एक्टर मुंहिंजी साईं मां गॾु कमु कयो आहे

उन में बि हुयो उनखां अॻे में दीवारे जंगल उन्हनि में बि हुयो छो त असांजे ड्रामनि खां हटी करे बि जेकॾहिं असां पोइ सठि सतरि साल वञूं ट्रू या अब्दुला पंहिंजो अब्दुल रहमान बुरो धाड़ियल ट्रू चालू क़िस्म जो ठहनि पयूं तव्हां बि आहियो

त हुन बि इहो ई रोल कयो हो आहे क्रेक्टर जी ॻाल्हि कमु करण जी मोहम्मद अली जहिड़ो नाम्यारो अदाकार जंहिंजी फिल्म आका दरिया जेका नसरपुर में ठही जंहिं सौ हफ़्ता बि हली त आहे क्रेक्टर उहो एॾो ॾुखियो कैरेक्टर हूंदो आहे चङे भले एक्टर जे वस जी ॻाल्हि न आहे उनखे निभाए सघे पर जेको ड्रामो आहे मिसाल तव्हां हाणे उहो ड्रामो न हो उहो फिल्म हुई सीनियर माण्हू आहियो बर्बाद थी वई हुन ते बि ॻाल्हाईंदासीं पर इहा ड्रामे जी ॻाल्हि कयां पियो थो ड्रामो बदिलियो आहे न ट्रांसफ्रांसफार्म थियो आहे जंहिं ज़माने में तव्हां शुरू कयो आहे तंहिंजो ड्रामो ऐं पोइ खुदि तव्हां जेके प्रोडक्ट कया आहिनि ड्रामा उहो इन्हनि में फ़र्क़ु जेको तबदीली आई आहे उनखे कीअं था ॾिसो तव्हां ॿुधाईंदो हलां त हिकिड़ो ड्रामो हो जंहिंजो नालो हो पथर दुनिया हा त मां हुन मालिक खे चयो त घणी किश्तूं हली अठटीह किश्तुनि में छॾे वियुसि हा त मुंहिंजो ड्रामे में हथियार न हलंदो आहे ड्रामो अलॻि आहे स्टेज अलॻि आहे रेडियो अलॻि आहे ठीकु आहे हाणे रेडियो जो स्क्रिप्ट लिखिबो त उहो अलॻि लिखिबो स्टेज जी परफॉर्मेंस हूंदी लाउड हूंदी ऐं जेकॾहिं ड्रामे जो तव्हां स्क्रिप्ट लिखंदव उहो अलॻि हूंदो फिल्म जो लिखंदव इहे जेके आहिनि इहे ख़तमु थी विया आहिनि ईअं न आहे तव्हां ॿिया जेके प्राइवेट चैनल असांजा उर्दू ज़बान में हलनि था उन्हनि जा ड्रामा ॾिसो उन्हनि जा व्यूज़ ॾिसो तसिलो आहे न

बिल्कुलु कयो तव्हांजे ऐं मां वरी बि फ़ख्र सां चवां थो अल्ला ताला मूंखां कमु वठंदो ईंदो थो अचे त उहो पहिरियों ड्रामो हो जेको स्टेज बि थिए पियो उन सां गॾो गॾु टेलीविज़न ते लाइव बि हले पियो त माना असांजे मथां आ, कराची कराची में कई हम इतने बादराबाद में सेनिमा होंगी स्टेज में तापानी बेरोजगार आया वो केर बटिया था तो थे

अच्छा ऐं पंहिंजो जेको फ़रकु हाणे ॾिसो तव्हां रेडियो ते बि कमु कयो आहे टे चारि मीडियम आहिनि फ़र्क़ु छा आहे रेडियो जो पंहिंजो हिकिड़ो चारम आहे उते आवाज़ जी उतार चढ़ाव माण्हू सिखे थो जंहिं ते तव्हांजी स्क्रीन जेका आहे नज़र नथी अचे सिर्फ़ु आवाज़ खे ॿुधण वारे खे तव्हांखे सम्झाइणो आहे त मुंहिंजी उमिरि हाणे असी साल वारी पौड़े जी आहे इहा काफ़ी वॾी मुश्किल वॾी उतार चढ़ाव उतां थो माण्हू सिखे न इहे वरी अॻिते हली तव्हांखे ड्रामे में या फिल्म में कमु ईंदा ड्रामे में रेडियो में उतार चढ़ाव सिखे थो स्टेज ते फुटवर्क सिखे थो इहे हिकु ॾाकान ॾाकण जा मुंझी पियो त पोइ उनखे भॼण जी जॻहि बि कोन्हे साम्हूं पब्लिक केॾांहुं वेंदो त जीअं तव्हां वारे हिन जी शेखयात वारे ड्रामे जी मूं ॻाल्हि पिए कई दोधे सूमरे जो मौत मां फ़ख्र सां चवां थो दोधे जो मूं रोल कयो हो त उहो जॾहिं टी वी ते हले पियो त मां कराची खां तव्हां वटि ईंदो हुउसि रिअर्सल करणु हैदराबाद त मुंहिंजो हाणे मुंहिंजी इज़त जो सुवालु आहे जॾहिं कमिटमेंट कई आहे अहिड़ो स्टेज हलंदी होॾो टी वी ते बि हलंदो रहंदो जेकॾहिं हिते मां किथे कंहिं लफ़्ज़ में अटका थो त केॾा वेंदुसि हा इन करे उन तरीक़े सां तव्हांजी वॾी महिनत हुई तव्हां मूंखां रिअर्सलूं करायूं हा मां कामयाबु थियुसि न तव्हां सभिनी सुठो कमु कयो तॾहिं कामयाबु थियो ऐं मतिलबु इहो इज़ाज़ जी ॻाल्हि मुंहिंजे लाइ बि इज़ाज़ जी ॻाल्हि हुई त शेखयात जा मंज़ूम ड्रामा जेके आहिनि उहे करे वठिजनि मां वरी साॻी ॻाल्हि चवां थो पियो त स्टेज वधीक काशस थी करे पई ऐं फिल्म ऐं स्टेज में छा फ़र्क़ु बणिजे थो पियो फिल्म ऐं टीवीअ में छा फ़र्क़ु बणिजे थो पियो छाकाणि फिल्म असांखे लाउड छो थी नज़र अचे फिल्म ॾिसो न लाउड न आहे फिल्म छटीहनि फुटनि जी स्क्रीन आहे हा उन ते तव्हां जॾहिं अचो था त तव्हांजो कदकाठ बि लेवल उहा थी अचे ऐं जॾहिं तव्हां टी ते अचो था त तव्हांजी माना घर जी इहा फैमिली आहे टी जेका आहे घर जी मुझे भर मुझे माना असांजी हिकिड़ी फ़र्दु आहे जंहिंमें मुंहिंजे घर में मुंहिंजो माना न्याणी बि वेठी आहे माउ बि वेठी आहे पीउ बि वेठो आहे घरवारी बि वेठी आहे ॿचा वेठा आहिनि असां गॾु जी सभु ॾिसूं था उन में को बि अहिड़ो जुमिलो या का बि अहिड़ी माना न हुजे जो सुभाणे शर्मसारी थिए पर फिल्म जो जेको आहे उहो थोरो लाउड बि ॻाल्हाइणो थो पए हिते जेको आहे लाउड स्क्रीन ते त नथा ॻाल्हाए सघो टीवी ते नेचुरल अदाकारी करिणी थी पए जीअं हाणे मां ॻाल्हायां पियो त इहो असदु कुरेशी हुन ते तव्हांखे नज़र ईंदो उते जेकॾहिं असद कुरेशी लाउड ॻाल्हाईंदो त ओवर थी वेंदो त करे इहो बुनियादी पोइ पाण गुस्तगु खे जारी रखूं था कुझु दोस्त आहिनि जेके असांखे ज़ाहिर फेसबुक ते असांजी नशरियात हलनि पियूं थियूं ऐं कैफ़ि सकाफ़त खे असांजा ॾिसंदड़ दोस्त ॾिसी सघनि था पिया फेसबुक ते बि कल्चर डिपार्टमेंट जे वेबसाइट ते बि इमदाद अली साहब आहिनि ऐं उनसां गॾु नदीम अरबाब आहिनि माशूक ब्रह्माणी आहिनि उहे ॾिसनि पिया था तव्हांजे ॻाल्हियुनि खे अप्रिशिएट कनि पिया था प्रोग्राम खे अप्रिशिएट कनि था पिया माण्हुनि जी अखि तव्हां ते अॼु बि आहे जेकी इहा ॻाल्हि पिया कई सी पाण त इहा जेको मुख़्तलिफ़ मीडियम जो फ़र्क़ु आयो आहे सिंधी फिल्म हली त पिए तव्हांजो तजिज़ो छा थो चवे पियो त मिसाल तौरु उहो छो ओचितो बंदि थी वियो बंदि न थियो हा اصل में تھے छा تو त मां जेका सोच रखां थो त जेको पैसो लॻाए थो उहो चए थो तूं हे कर कमु जीअं मां मिसाल ॾिनो त हिकिड़ो ड्रामो जेको हज़ार किश्तूं हलियो मूं अठटीहनि किश्तनि में छॾियो त हाणे ज़ाहिर त मां उहो कमु न कंदुसि जिते मूं तनक़ीद थिए मां हिन संदु धरती जो फ़र्दु आहे मूंखे हिते ई रहणो आहे हिते ई मरिणो आहे फेस हू चवंदा आहिनि तोखे इहो ई कमु करिणो आहे हे लिखी अचो हिन अंदाज़ सां इहे इहे कमु करिणो आहे त अॼु बि जेकॾहिं मां चाहियां त जेकॾहिं हेॾा इदारा वॾा आहिनि शाह जूं सूरमियूं आहिनि शाह जा सूरमा आहिनि या शहीद दुला दरिया शहीद हा न इहो शाहिनायत थोरो सूरमा आहिनि पाण पर मां उहा ॻाल्हि पियो थो कयां मिसाल जंहिं ड्रामे जी ॻाल्हि चई तव्हां सुठियुनि में तव्हांजो पोयूं बि कमु आहे तव्हां मां मुरादु आहे उहो सॼो जेको असांजो कमु हुयो पोइ इब्तिदाई दौर जूं फिल्मूं जेके सिंधी फिल्मूं जेकॾहिं असीं ॻाइणु शुरू कयूं उमर मारवी आहे परदेसी आहे शु फिरोज़ आहे सोरठ ताईं त ठीकु आहे पर पोइ वरी फेज़ असां ॾिसूं पिया हर हंधि त इहो उहो ईअं थियो त पूरी दुनिया में पाड़ेसरी मुल्क हुजनि जापान हुजे ईरान हुजे तुर्की हुजे हॉलीवुड हुजे जेके बि अचनि पियूं उन्हनि में हथियार अचनि पिया माण्हू उन्हनि खे पसंदि पिया कनि को दौरु हो त काओबा जो दौरु हो काओबा खां हटियासीं त वरी पोइ वरी जदीद हथियार जेके आया उन्हनि ते फिल्मूं ठहियूं वरी एनिमेशन ते वरी हींअर हाणे जेके ठहनि थियूं माना अवतार जीअं अचे थी त अहिड़ा पखियुनि वांगुरु माण्हू ॿिया टिया जदीद खां जदीद हाणे जेका टेक्नोलॉजी अचे थी उन ते फिल्मूं ठहनि हाणे तलवार वारियूं फिल्मूं हलंदियूं दौरु गॾु हर शइ थींदी थी सघूं था पर सरमायो केरु लॻाए शहीद दूल्ह दरिया खान ठी अच्छा से धोते सुमरे ठी स होशूते ठी स थी छो थी ठही सके पाँ जो सिंध जो अनेक मसला हद खोक छोक तलीम हासिल कर घर वेही थी रन उनका वारछा था वन उनका रिश्ता ना अच्छा उनको सो ड्रामा टी सोकर जिस डिग्री खड़ी हथ में हलन था तो नौकरी नी मिलन हिकिड़ो कमाइण वारो आहे वा, पंद्रहं खाइण वारा आहिनि अहिड़ा सब्जेक्ट माण्हू लिखी सघे थो इहे स्क्रीन ते अची सघनि था ऐं ॿियो जेको असां वटि ज़ातियुनि जा झेड़ा थियनि था उन्हनि खे ॿुंझो ॾियण जे लाइ हिकिड़ी नेकी जे कम जे लाइ अहिड़ा सब्जेक्ट अची सघनि था उनखे ज़रूरी न आहे त हथियारनि जे ज़रिए तव्हां हथियार ॾेखारियूं हथियारनि खां घटी करे बि तव्हां जी मूं कयो बसि पोइ हीउ प्राइवेट चैनल अची विया त जेकॾहिं प्राइवेट चैनल चवनि त भई तव्हां ठाहे अचो पंहिंजनि पैसनि सां असां ख़रीद करण लाइ तयारु आहियूं त मां ठाहे ईंदुसि ॿियो अल्टरनेट हिकिड़ो तव्हां हाणे जे लाइ तव्हां ॿिया मसला बयानु कया हिकिड़ो मसालो आहे त सिनेमा ई न रही आहे चैनल रहिया आहिनि न चैनलनि ते हली सघे थी कमर्शल जेके अचनि था सिनेमाऊं त उन दौर में ई बंदि थी वियूं जंहिं दौर में माना

उनखां पोइ हाणे हिकिड़ो ट्रेंड इहो बनियल आहे त इहे टिकटॉक ते बि सभु अदा करे यूट्यूब ते त हाणे वेब सीरीज़ सीरी सिंधीअ में न थियो आहे कॉन्फिडेंस न आहे स्किल हुन वटि घटि आहे छा आहे

अ पूरो घर म हा न तो जाहिर आए तो मां घर मुझे अमड़ मजा बच्चा न उडा पहरा उनन के संभालनो पियो दिकरी तो वही जगह डॉक्टर थी चुकी हुई बी मेडिकल में 3 साल लाओ ता नी न्याणी डॉक्टर थी डॉक्टर थी आपर मान टूटी तो हां

जंहिं महिल बि घर में अचां त वेचारे जूं अख़ियूं हली हली आख़िर उन जूं अख़ियूं एॾियूं ख़राब थी वियूं जो हुन जूं अखियुनि जूं अपरेशनियूं थियूं अपरेशन थियण खां पोइ हुन जे अखियुनि में सुयूं लॻियूं छह छह उन खां पोइ उन खे अॻिते हली लेंस लॻा हाणे इहे इन्हनि सभिनी हालतुनि मां जॾहिं निकिति त पोइ हिन तरफ़ कीअं थो अची सघां मां कुझु शयूं मां इंसान जे वस में न आहिनि इंसान जे हथ खां ॿाहिरि आहिनि रॿ जी रां रहणो थो पए ज़ाहिर आहे सुभाणे मां बि ॾींदुसि की दुनिया जो चरखो आहे हिकिड़ा ईंदा हिकिड़ा वेंदा पर हुन टाइम में हिकिड़ो एॾो धचको थो लॻे एॾो शौक़ु थो लॻे जो अॼु बि मां जॾहिं पंहिंजे घर में घिरंदो आहियां उन नियाणी जे कमरे खे ॾिसंदो आहियां त ॾिसी न सघंदो आहियां यकीन कंदो

कई अहिड़नि प्रोग्रामनि में ॾिठो आहे जॾहिं तव्हां پرفارم परफॉर्म कंदा आहियो त सवें हज़ारे माण्हू हूंदा आहिनि ताड़ियूं गुल फैलाईंदा आहिनि कीअं मोट तव्हांखे पंहिंजे कम जी कीअं मिली मां शुकुर थो कयां पंहिंजे रब जो त बचपन खां वठी जेका मुंहिंजी ख़्वाहिश हूंदी त मुंहिंजो पूरी दुनिया में नालो थिए ख़ासि करे सिंध धरती ते जिते मां पैदा थियो आहियां जिते मूंखे दफ़न थियणो आहे उते मुंहिंजो नालो थिए त मुंहिंजे लाइ इन खां वॾी ख़ुशनसीबी ॿी का बि मां हिन धरती खे पंहिंजी माता सम्झंदो आहियां मां धरती माउ चवंदो आहियां सभिनी जी माउ ऐं हीउ जॾहिं मुंहिंजे कुल्हे ते रखे वियो त यकीन कयो त मां एॾो ख़ुशी महिसूसु कई जो हदि खां वधीक माण्हू अॼु बि जिते मां ॿाहिरि वञा थो हज़ारनि जी तइदाद में माण्हू मूंसां प्यारु कनि था सेल्फियूं कढाइनि था तस्वीरूं कढाइनि था फ़ख्रु महिसूसु था कनि अॼु हेॾे हिन दफ़्तर में आयो आहे त कॉरिडोर खां वठी मूंसां माण्हुनि फोटूनि कढाइणु शुरू कयो हेसि ताईं जिते तव्हां सां गॾु वेठो तेसि ताईं तस्वीरूं मूंसां हलंदियूं रहियूं गॾु ऐं किथे किथे मां रिकॉडिंग ते जॾहिं वेंदो हुउसि त मिसाल ॾह कलाक जो सफ़र ते परे वञा थो या ॿारहं कलाक जो ड्राइव त न करे सघंदो हुयसि एतिरी ड्रिगी पोइ मां कोच ते वेंदो हुउसि त कोच वारा वेचारा मूंखां भाड़ो बि न वठंदा हुआ पाण सां गॾु वरी मानी बि रस्ते ते कराईंदा हलंदा हुआ ऐं हुते जेके बि गाॾी जे अंदरि हूंदा हुआ उहो सभु प्यार कंदा हुआ इहो त प्यारु बि थींदो पाण कचहरी कंदा प्यार कंदड़ ॿिया बि अथव उहो इहे न अथव हिते ॿिया बि आहिनि अकबर मीरानी साहिबु दुबईअ में आहिनि तव्हांखे ॾिसनि पिया था तव्हां जे कचहरीअ खे साराइनि था साईं बख्श लगारी साहिबु आहे हुमेरा ख़ातून आहे असांजो जनरल्स दोस्त आहे मुस्तफ़ाफ़ा मलाउ आहे ॿिया दोस्त हिन कनि पिया था पाण जेकी ॻाल्हि पिया कयूं समूरनि प्यारु करण जी दिलचस्प वाक़िया छा हूंदो रिस्क मूंखे ख़बर आहे त दरिया पार में जॾहिं बॉम्ब्लोजर में तव्हां मुश्किल सां बची सघिया हुओ हिन जेका आहे न ना, नादर गोर में भॼी बि पई जिमनास्टिक में मां हेठि आयुसि पुलिस मुंहिंजे पुठियों हुजे महिल किरियुमि तव्हां पंहिंजे कंहिं दोस्त मां दुश्मन ॿ टे पथर फिटी करे छॾिया

कम जी क्वालिटीअ ते बि असरु पियो आहे कहिड़ो पियो आहे न न कमु अञा वधीक भलो थो थिए कमु भलो थो थिए कमु भलो थो थिए पोइ कमु आसान थी वियो आहे तमामु सेखारण वारा त ॾाढा भला हुआ औलाद वांगुरु सम्झंदा हुआ हाणे जेके अचनि था पढ़ियल लिखियल ॿाहिरों अचनि था उन्हनि नई जदीद जेका टेक्नोलॉजी अची वई आहे उन हिसाब सां शायदि असां न हली सघंदासीं

उन में मुंहिंजो ई असिस्टेंट हुयो उहो कैमरामैन हुयो त उन में मूं ॾिठो त यार ही घणे जी कैमरा हूंदी हुई हुन ॿुधायो त टिनि अलाए चइनि किरोड़नि कैमरा आहे हाणे एॾियूं त महांगियूं थी वियूं महां हर शइ हा अॻे असांजी किले चाकनि सां लिखिणी डिजिटल अॻे जेका टेलीफोन कंदा हुआसीं चर चरखी वारी चरखी घुमाए नंबर घुमाए तंहिंखां पोइ हलो हाणे थी वई आहे टच उते ई कैमरा तव्हांजे हथ में आहे के फोटू कढियो फोटू तंहिं महिल अॻे रोल विझंदा हुआ

सोडो खान आहे पर पंहिंजे ॿुधंदड़नि खे ॿुधायूं त हीअ कल्चर डिपार्टमेंट पारा, जे पारां जेको वरी बहाल थियो आहे लाइव न छॾिया सिलसिलो कैफ़े सकाफ़त जो कुझु अर्सो ब्रेक थी वियो हीउ प्रोग्राम कल्चर डिपार्टमेंट जे पारां हाणे असांखे उमेदु आहे रेगुलर थींदो रहंदो ऐं मुख़्तलिफ़ु शख़्सियतुनि आर्टिस्टनि फ़नकारनि लेखकनि कचहरी थींदियूं रहंदियूं हिन वक़्तु असां असां असदु कुरैशी साहिबु गॾु आयासीं जेकी उहा ॻाल्हि त हीउ जेको मुख़्तलिफ़ दौरु बदिलिया आहिनि उन में हिकिड़ो आम तव्हां फिल्मुनि ते बि ॻाल्हायोसीं हिन ते बि ॻाल्हायोसीं तव्हांजो जेको सुञाणप ठही या छाप लॻी वई उहा हुई हिकिड़े माछू मैन जी न मतिलबु बहादुरंगरी यंग मैन जी पर पोइ इहे गाना रोमेंस फिल्मूं इहो गाना वाना कीअं शूट थियण में कीअं की। तव्हांखे मां तव्हांखे पंहिंजी दिलि जी ॻाल्हि ॿुधायां जेकॾहिं सब्जेक्ट तव्हांजो मज़बूत आहे

कमी महिसूसु न थींदी थी। तव्हां माना ईअं न चओ त हिते गानो हुजणु खपे मूं सब्जेक्ट एॾो मज़बूत लिखियो उन में एक्टर एॾा मज़बूत रखिया जो माण्हू जो ध्यानु ई न वियो कुझु पर कुझु वरी एक्टर मूं जहिड़ा अहिड़ा आहिनि जेके गाने खां परे भॼंदा त जंहिं ख़ानदान सां मां तालुक़ु रखां थो त मिटनि माइटनि में बि वरी तनक़ीद थींदी आहे त माना हिन शइ खे सुठो कोन सम्झंदा आहिनि त दरिया पार खे ॿाहिरि कयो त ॿियनि सभिनी फिल्मुनि में ॿ त आहिनि ई आहिनि ठुमका छोकिरियुनि जा आहिनि हथ हथ में आहे छाकाणि त नगमे में त मुख़्तलिफ़ कैफ़ियतूं आहिनि मूं सिर्फ़ पंहिंजी जीअलती में भिटाई जी दरगाह ते शबाना हुई शबाना हुई लाशारी साहबु हो मां होसि अदा यूसुफ जो गानो हो हवाले सां उन ते लिप्सिंग कई मूं बाक़ी तकरीबनि जेके मुंहिंजी फिल्मूं छोकिरियुनि जे मथां सॼो लोड हूंदो जिन डायरेक्टर सां तव्हां कमु कयो ऐं ज़ार वक़्त सां गॾु छा फिल्म जे डायरेक्टर ऐं टेलीविज़न जे डायरेक्टर में

उहो उहो माण्हू हुओ जेको पी टी वी जो प्रोड्यूसर बि रहियो उहो ज़ियावलक जहिड़े डिक्टेटर जे दौर में पंद्रहं साल पी आई एकेडमी जो चेयरमैन बि रहियो अॼु उहो घरु वेठो आहे ऐं उनखां अलावा एक्यू पीरज़ादो हूंदो हुओ उहो एक्यू पीरज़ादो जीअं हाणे असां चवंदा न फुल लाइट हा स्टॉट कैमरा स्टॉट साउंड उहो ईअं न चवंदो हुओ बतियूं ॿारियो कैमरा चालू या जो एंड में चवन ना एक्शन हाँ, मन ता शुरू थे जो गाल हाँ, हां गाल बोल गाल बोल अच्छा तो एड़ा भी डायरेक्टर सा देठा से हां तो उन किस्म जी आयो और... ओ ये होया कॉम पर से डायरेक्टर हम्म पर यो जो किसी उन जमाने जी सिंधी फिल्म आए उन में तो अमर जली उन में ने आगा ना भी आ ना आगा सलीम जलील पर पोइ बद में ईअं अची वियो त जंहिंखे इहो छा थियो उहो ईअं थियो त जॾहिं सिनेमाऊं घटिजण लॻियूं त पोइ कुझु फैमिलियूं अहिड़ियूं अची वियूं जंहिंजा मां नाला नथो खणा उन्हनि जी आज़ादारी थी वई उहे वरी अची हीरो बि थियण लॻा डायरेक्टर बि पाण थिया विलन बि पाण थिया पोइ फिल्मनि जो ज़वालु बिल्कुलु आहे भला हूअ त फिल्म ठही न पियो कुझु कयो उनखां अलावा ॿिया बि खोड़ अहिड़ा असां वटि बदनसी बि आहे त इन इंडस्ट्री खे त पहिरीं त इंडस्ट्री सम्झियो ई न पियो आहे पूरी दुनिया में इंडस्ट्री आहे उन्हनि खे जेको आहे सो कर्ज़ बि ॾिना वेंदा आहिनि उन्हनि जी टैक्स माफ़ कई वेंदी आहे हिते न टेक्स माफ़ु कई थी वञे न इंडस्ट्री खे इंडस्ट्री सम्झो थो वञे उन्हनि जा एक्टर उन्हनि जा डायरेक्टर उनजा टेक्नीकल शोभे सां जेके बि माण्हू आहिनि उहो वेंदे पटेवाले ताईं उन्हनि जी माना बीमारी में तड़पी तड़पी मरी था वञनि त गोरमेंट उन्हनि जी जेका असां ख़िदमत न कंदी हुई उन दौर जी ॻाल्हि थो कयां पोइ आहिस्ते आहिस्ते हली स्टूडियोस बि बंदि थी विया हाणे इंटरनेशनल स्टूडियोस वेंदव तव्हांखे कुझु बि नज़र न ईंदो तव्हां मॉडन स्टूडियोस वेंदव तव्हांखे ख़बर बि कोन पवंदी त हिते को फिल्म स्टूडियोस हुयो अहिड़े तरीक़े सां ईस्टन फिल्म स्टूडियोस जे अंदरि मूं घोड़ा टोड़ाया आहिनि जंगी मनाइज़र मुकिया आहिनि अॼु उते सुखिड़िजी वञी हिकिड़े माना फ्लोर ताईं पहुतो आहे फ्लोर अठ फ्लोर हूंदा जंहिंजी माना अधु मेल ताईं माना मार्केट न रही त ईअं थियो भला हाणे ॿुधायो त तव्हां अकेला में छा कंदा आहियो जॾहिं पंहिंजे मुंहुं वियो त छा म्यूज़िक पढ़ंदा आहियो किताबनि सां मूंखे इश्क आहे उहो राति जो जेसि ताईं मां किताब न पढ़ा त मूंखे मज़ो ईंदो बसि भिटाई जे या पंहिंजा सिंध जी तारीख़ ते जेके बि माना कलोड़नि जी तारीख़ थी किटारपुरनि जी तारीख़ थी अरगोननि जी, जी थी सिंध ते कीअं हमला थिया कहिड़ा थिया उहा मुंहिंजी नंढड़ी जॾहिं हिते सेंट जोसेफ कॉलेज में पढ़ंदी त उहा लाइब्रेरी में ख़तमु पिया कनि त मूं चयो मां इहे सभु जेके सिंधी किताब आहिनि उहे खणी आया त उन वरी उहे पैसनि सां परचेस कया वठी आया मां इहे पर्सनल सुवाल तव्हां खां पुछंदुसि ॾाढो सुठो सुवालु आयो आहे तॾहिं मूं चयो न जॾहिं इहे मूं किताब पढ़िया त मुंहिंजी इहे तारीख़ी किताबनि ते तारीख़ ते सब्जेक्ट ते फिल्मूं या ड्रामा ठही सघनि था छो नथो ठही सघे ॻाल्हि सही था चओ मां इहो पियो चवां तव्हांजो हेॾो सारो तजुर्बो आहे मतिलबु तमामु थोरा माण्हू हूंदा आ... जिन वटि एतिरो डायवर्स क़िस्म जो एक्सपीरियंस हुजे फिल्म जो हुजे फिल्म मेकिंग जो हुजे फाइटर फाइटिंग जो हुजे स्टंट जो हुजे अदाकारीअ जो डायरेक्टरशिप जो थोरा माण्हू असां वटि हाणे रहिजी विया हूंदा

मूं चयो त काफ़ी माण्हुनि जो ज़िमो मां थो खणा हिकिड़ो त गुलाम हिदर सिद्दीकी साहिब जो ज़िम्मो खणा अमर जलील साहिब जो खणा थो ॿिया जिन जिन सां मुंहिंजी ॻाल्हि ॿोल आहे पाण असां चयोसीं त ठाहियूं पोइ त सभिनी उथी चयो त बाबा ठीकु आहे हिकिड़ा हुन में कॉमेडियन हुया नाला नथा ना खणूं उन्हनि कॉमेडी वारो सब्जेक्ट असांजो असां छोकिरनि मिज़ाज सेखारींदासीं हिकिड़े चयो त साईं मुंहिंजी फिराणे वॾे गवई न थियो कुझु बि तव्हां बिलीव कयो हिकिड़े प्राइवेट चैनल ते वञी वेही मां इंटरव्यू बि ॾिनो त अनक़रीब असां एकेडमी ठाहियूं था, था सिंधी जंहिंमें पढ़ियल लिखियल छोकिरा छोकिरियूं ईंदियूं ऐं नई जनरेशन असांजी जेसिताईं नई ईंदी यूथ नई ईंदो तेसिताईं ड्रामो तव्हांजी म्यूज़िक तव्हां कहाणियूं सभु पोइ हिते हली वेंदियूं

मां जेको बि रोल कंदो आहियां त मां तकरीबनि पंहिंजी दिलि सां कंदो आहियां छो त उस्तादनि मूंखे जॾहिं सेखारियो हुओ इहो ई चयो त जॾहिं बि को सब्जेक्ट खणी पहिरियों पढ़ंदो कर त आया तूं करे सघंदे त मां जॾहिं उहा कहाणी पढ़ंदो आहियां त मूंखे दिलि सां लॻंदी आहे त हा हिन सां मां इंसाफ़ करे थो सघां त मां बिसमिला कंदो आहियां मां बिल्कुलु आहियां मूंखे लॻे थो त मां इनसां हिन सां इंसाफ़ करे सघां थो त यस जी बि चलो पाण उन में कामयाबी नाकामी केतिरी पसंदि थी थिए नथा करे सघूं महिनत करणु पंहिंजे वस में आहे मौत सां खेॾणु पंहिंजे वस में आहे पोइ ज़िंदगी मौत अलाह जे हथ में आहे कीअं थो बचाए मूंखे कीअं थो खणी वञे या पंहिंजे तजुर्बे मां जेका ट्रेनिंग थियल आहे मिसाल मां टीपू सुल्तान जो ॾियां त गैरनि मूंखो शेरशाह شاہ सूरी जे किले में उते वञी रिकॉडिंग कराई दरियाए जेल में मूं जेको आहे जंगी मनाज़र फिल्म आया सभु कुझु कया पर उहो सिंधी में छो न असां वटि बि त सूर मां आहिनि जेके जंगियूं विड़िया आहिनि सभु कुझु कयो अथनि उहो असदु कुर्ेशी छो नथो करे सघे असत कुर्शी ॿियनि जे लाइ करे सघे ज़बान में नमूने चवां मिसाल तौरु रोल आहे जेको तव्हांजी ख़्वाहिश आहे त काश करे वञिजे आहे अञा ताईं न थियो सची सची مجھے دل जी जेका ॻाल्हि आहे जेको मां हीअं हथु खणी चयो त मां उहो माण्हू आहियां مانا बि माना कॾहिं कूड़ न ॻाल्हाईंदो आहे हक़ीक़त चवां थो त سورما सिंध जा सूर मां हलिया विया आहिनि उन्हनि खे फ़िल्मी तरीक़े सां या ड्रामे तरीक़े सां उन्हनि खे ॿीहर जीआरिजे नई जनरेशन खे ख़बर पए त हेॾा बहादुर असांजा जर्नेल बि हुया अहिड़ा बादशाह बि हुया हीअ असांजी अहिड़ी तारीख़ हुई मां उन्हनि ते कमु करणु चाहियां थो या ओड़ो थियण थो चाहियां या शाह साईं जा, जा जेके सत सूरमा या सत सूरमियूं त उहे हा सूरमियूं उन्हनि ते मां मा थो चवां त कमु थिए त बहितरु आहे ऐं मां त उन जेके जेके हिन दुनिया में न आहिनि शहीदनि त उन्हनि ते जेको आहे सो फिल्म बि या ड्रामो बि त मां थो चवां उहो कयां त ईंदड़ नसल खे कुझु न कुझु ॾेई वञो भला हीउ बि ॿुधायो त एतिरी कचहरी थी आहे प्रोग्राम पुॼाणीअ वञे थो पियो त ई त मां आयो बि इन करे हुउसि अॻिते जेको बॉडी बिल्डिंग कई हुयमि ऐं तलवार बाज़ी सिखी वियमि घोड़सवारी आहे तरण बि त मूं चयो इहे जेके असांजा सूरमा आहिनि जेके शहीद थी विया आहिनि जंगियूं करे सिंध धरती खे बचाईंदे जेको सो शहीद थी विया त इहे रोल मां कया मुंहिंजी दिलि ई ख़्वाहिश इहा हुई कुझु त तव्हांखे मिलिया कुझु न करे सघिया आहियो कुझु पी टी वी जी मार्फत मिलिया

ग़लती जी गुंजाइश न आहे लफ़्ज़ु हेठि बि थी वियो त ओॾो टी वी ते जेको हले आ, आ, थो त उते बि जेको आहे माना ॾिसण वारा चयो त करे छा थोरी शेखयाज़ में लिखियलु

सब्जेक्ट ॾिसो न तव्हांजे साम्हूं अचे थी कहाणी तव्हां हुनखे पढ़ो ज़ेर ज़बर शदमान असां पंद्रहं पंद्रहं दफ़ा पढ़ंदा हुआसीं एक्टर खे पंहिंजो शौक़ु त हुजे न तव्हां चयो न एक्टरनि जी ॻाल्हि कई मां अदाकारनि जे हवाले सां थो चवां त उन अदाकार खे चवंदो हुननि खे इहो चवां थो त सभ खां पहिरीं जॾहिं तव्हांखे सब्जेक्ट मिले त तव्हां हुनखे अठ ॾह दफ़ा पढ़ो तॾहिं तव्हांखे उहा कहाणी सम्झ में ईंदी हिकिड़ो दफ़े पढ़ण में सम्झि में न ईंदी ॿिए दफ़े में कुझु वधीक ईंदी टे दफ़े में तव्हांखे ईंदी पोइ ज़ेर ज़बर शद ऐं लफ़्ज़नि जी माना जी बि तव्हांखे ख़बर पवंदी ग्रामर जी बि ख़बर पवंदी ऐं तव्हांजो जेको पंहिंजो कैरेक्टर हूंदो उहो तव्हांखे सॼो ज़ेन में फीट थी वेंदो तव्हां हे आहियो पोइ तव्हां हुनखे बख़ूबी निभाए बि वेंदव महिरबानी साईं तव्हां प्रोग्राम में आहियो तव्हां ज़बरदस्त कचहरी थी आहे तव्हांजी पर्सनल लाइफ तव्हांजी स्ट्रगल तव्हांजी हिकिड़ी ॿी ॻाल्हि मां चवां त पढ़ियल लिखियल फैमिली जा ॿार नियाणियूं या छोकिरा जेसिताईं न ईंदा आहिनि शोबेज़ में तेसिताईं शोबेज़ अलावा ज़बरदस्तु ॻाल्हि तव्हां कई आहे ऐं वक़्तु असांजे प्रोग्राम जी पुॼाणी खे पहुचे पियो थो उन करे ॾिसंदड़नि खां मोकिलाईंदासीं ईंदड़ हफ़्ते वरी नए महिमान सां गॾु हाज़ुरु थींदासीं प्रोग्राम कैफ़ि सकाफ़त मां हाणे जा ॾींदा अलावा